आ तो ना रह्यो कोई। बढ़िया है रसीली, तू बच गई। तेरी जान तो घरिया में आ रही और माला भी तेरे संग आ रही। बेचारो तेरो दूल्हा तेरो बाट देख रो। वैसे बढ़िया वा पागल ते बच गई, नी पागल ते ब्याह करनो पड़ जातो रसीली, तो तेरी जिंदगी में चैन आ गो। बस अब मो मेरो दूल्हा ढूंढनो, जात मेरो ब्याह हो जाए, कम से कम ब्याह हो जाए। मेरे तो यू भी टेढ़ो हो जा, बेचारा दूल्हा ढूंढते ढूंढते, अरे मेरो दूल्हा मिल जाए मोको। कौन से दुनिया में बैठो? अरे तू निकल आ रे, मेरो ब्याह तो हो जाएगा, कम से कम मैं जोड़ा पहन के निकली हूँ, कम से कम मैं बिना जोड़ा में ऐसी तरह जाऊँ, काई की बहू बन के काई घर में तो चली जाऊंगी। यू बढ़िया कि तू पागल ते बच गई, नहीं तेरा पागल ते ब्याह हो जातो। अरे लाली कौन सी है? हैं, देख के भी नो चल रही। बाबा, मैं खूब देख के चल रही हूँ, ठीक है? तू चले जा, मेरा दिमाग वैसे ही खराब है। अरे कैसे दिमाग कैसे खराब है? अरे तू तो माला वाला सीन लेके डोले, ऐसे कैसे डोले? तू कहीं ते बहक आई लगे ब्याह फ्याह में ते। जो तो पता हो तो बाबा क्यों मजे ले रहे हो, मैं तो बहक के आई हूँ। अरे तो बता तो सही, कैसे कैसे बहक आई, कहा बात हैगी ऐसी? बाबा, मेरे संग बहुत बड़ी दुर्घटना घट गई है। कैसे? मेरे बाप और भैया बड़े लालची आदमी हैं, निकम्मे एकदम। तो लालची हैं तो न्यू बता, ऐसे नाक काटे करे हैं, तू ऐसे बहक आई? पागल ते ब्याह कर रहे हैं मेरा, बुद्धि सठिया रही है। न्यू बता। हाँ बाबा। इतने पागल तो तेरे घर के भी ना होंगे जो पागल ते ब्याह कर देंगे तेरो। मेरे घर के अकलमंद ना, पैसा के भूखे, उन्हें 1 करोड़ रुपया मिल गया, मगर मेरो ब्याह पागल ते करन लगे तो वो। आजकल की तो मो ऐसा लगे सभी पैसा पे मर रही है, तू कैसे ना जा रही फिर पैसा के पीछे? मैं ना मर रही पैसा पे। फिर इतके कहाँ जा भागी अब? इतके तो मैं अपने दूल्हा ढूंढती ढूंढती जा रही हूँ। दूल्हा? हाँ। दूल्हा कोई रास्ता में बिखरे पड़े हैं? ना, मैंने पसंद कर रखो, मैं तो वहाँ ढूंढ रही हूँ, वहीं ते ब्याह करूंगी जाके। तो मो ते कर ले, मो में कहा है? बाबा, अपने और मेरे में देख तो लेना, शर्म तो कर ले उम्र को। मैं भी भटन रंडुआ हूँ। फिर रंडुआ है तो मतलब उम्र को कोई यूं ही ना है, तो बूढ़ा और जवान ही ना है। ना, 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 मैं ना करूँ, मैं तो अपने भाई ते करूंगी। कौन है तो फिर वा को नाम तो बता दे। मेरे वा को नाम है महेश तेवतिया है वो। अच्छा, महेश तेवतिया के धोरे जा रही है, जब ही तू मेरे मायनो देख रही तो। हाँ, मैं वा ये देखूंगी, वा के जैसा तो कोई भी ना है। तो वा के घर की पता हो तो है? घर की तो ना पता, ढूंढ लूंगी घर, ना पता। तो ना पता तो मो ते कहे ना, तू मैं बताऊंगा फिर तो है। हाँ तो बाबा बता दो कहाँ वा को घर? न्यू कह प्यार ते कह, न्यू बाबा बता दियो ना। बाबा बता दो ना कहाँ है इनको घर? अब कहता तैने थोड़ो सो प्यार टपकायो हुआ है। तो न्यू करियो। हाँ। आगे ते जाइयो। हाँ। और फिर सूधी मुड़ जाइयो। सीधे हाथ पे? हाँ। हाँ, हाँ। और फिर थोड़ी सी आगे जाके फिर सूधी मुड़ जाइयो। हाँ। और फिर आ जाइयो यहीं सकनो, मैं मिल जाऊंगा तो। अरे बाबा, पागल तो बनावे मत, ठीक है? अगर घर की पता हो तो बता। मैं काय का पागल बना रहा हूँ? पागल तो तू उनने बना दी, तेरे घर के ने। तो घर के ने बनाए, ठीक है, सब थोड़ी ना बना देंगे। तो ऐसा करियो तो सुन। हाँ। या लट्ठा के धोरे जाके नो, जो बगल वारो घर है, वाई को आऊ। है बाबा, तेरा राम भलो करे, तैने घर बता दियो। घर मैंने हमारा बता दियो, मैं वा को ताऊ लगूं। अच्छा, हाँ। सही है, पैसा बच जाएगा तुम्हारा ब्याह में लगाने बच जाएगा, या लत्ती है सिर पे धर ले। कती मेरे आगे ही न्यू डोल रही है, तनक कोई शर्म लिहाज है तेरे नो है? ताऊ जी राम राम। राम राम बेटी, राम राम। या हमारा बता दियो तो तू तनक पैसा के पीछे नो मर रही है। ठीक है ताऊ जी। मैं जा रहा हूँ टिल्लू हर के घर। राम राम ताऊ जी, अब तो मैं महेश ढूंढ लूंगी। राम राम ताऊ जी। ठीक है। या ताऊ ने तो रसीली तू पागल बना दी। इतने सारे घर हैं, मैं किसे पूछूं, किसे ना पूछूं। अरे अम्मा राम राम। राम राम बेटी, राम राम। अम्मा कहाँ के जा तू ऐसे कैसे डोल रही है माला लेके सज के, का चक्कर है? अम्मा मैं अपने ब्याह ते भग के आई हूँ। ब्याह ते भग के आई है? हाँ। बात तैने तो हद कर दी, अपने माँ बापन की नाक कटवा दी। मेरो पागल ते ब्याह कर रहे हैं वो। ऐसे वे पागल है तेरे माँ बाप जो पागल ते ब्याह कर रहे हैं इतनी बढ़िया छोरी को। तुम यो बताओ। हाँ। यू वा जानो तुम तेवतिया है? तेवतिया तो बहुत है, नाम बता। वो महेश तेवतिया। महेश तेवतिया का करेगी? हम दोनों एक दूसरे ते प्यार करें, मैं वा ते ब्याह करूंगी, यही मारे तो भग के आई हूँ वा ते। ऐसी भगी भगाई ना लूं, मैं हूँ महेश तेवतिया की माँ। मम्मी जी राम राम। तू ना ऐसे भगी भगाई इन ते ब्याह ना करूं, मैं तो ब्याह के लाऊंगी अपने छोरा है। मम्मी मैं भग के भी तो उनके पीछे ही आई हूँ। ना ना ना, हम ते पूछ के भगी तू? उनने तो पता है मेरे बारे में कि मैं ब्याह ते भगूंगी, सब बात पता है। ढूंढती डोल रही है, मैं ना बताऊं घर, ना मेरे छोरा तो ते ब्याह करे। निकर, निकर है। ऐसे मत करो, मेरा ब्याह करो। मैं कहाँ जाऊंगी? मैं कहाँ जाऊंगी? मैं वहां ते भी भगी हूँ, यहाँ ते भी तुम भगा दो, कहाँ जाऊँ? मेरे को कोई ठौर ठिकाना ही ना है। पूछ के भगी तू? पहले अपने माँ बाप ने हमारे घर लाती जब ब्याह करती, मैं ना करूँ ऐसी। माँ बाप तो लालची है। अरे मम्मी, माँ बाप तो लालची है, वो मेरो ब्याह पागल ते कर देंगे। बता या की माँ कैसी निकरी है, यू भी ऐसी है। अब तो बस महेश को ही सहारा हो, काई को ना, बस वो मिल जाए। मम्मी जी सुनो, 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 तुम कहाँ भागी? कह दी ना, मो ना चाहिए भगी भगी। ए, पाम पुजवा लूं, मैं कहाँ जाऊंगी? तुम्हारे पीछे तो मैं घर बार सबे छोड़ के आ गई, अब कहाँ जाऊंगी मैं? थोड़ा तरस खा ल्यो मुँह पे। मो तो पूछ के भगी तू। पूछ के तो ना भगी, तुम्हारे छोरा तो पता ही कि मेरा ब्याह है, मैं ऐसे काम कर दूंगी। छोड़ उतार खोलेगी आज। तो मुँह पे ने तरस खा ल्यो, मैं कहाँ जाऊंगी? बाप के घर ते भी आ गई, अब कहाँ जाऊं मैं? समझ ना आ रही, कहा करूं मैं तेरो। कुछ एक मत ही तो मेरा छोरा, वा भी ऐसे बहू ले आऊं वा की। तो मैं कोई बुरे खानदान की ना हूँ मैं, मैं बहुत बढ़िया की हूँ, पर वो लालच में आ। ताऊ जी नमस्ते। नमस्ते, तू अभी यहीं कहा कर रही है? अरे मम्मी मिल गई अरे एक। झटको। हाँ, झटका, यू सुनी कौन है? अरे मैंने सुन ली, मिल ली मोई, तू यार रास्ता में लेके खड़ी है। यो हमारे छोरा के नहीं भगी है। अरे तो मैंने बात तो कर ली या ते। यू तो मो घेर के पामन ने पकड़ के बैठी है। अरे तो मौको मिल गो होगा पाम पुजवाने को, हैं? यू थोड़ा कि मैं पूज लूं तेरे पाम, यू कम है का? ये यहाँ पे भी पुजवा रही है तू। ताऊ जी। बिना ब्याह के अपने छोरा के कैसे ले आऊं मैं भगी अरे मैंने बात कर ली, चल तू यहाँ लेके घर के। मैं जिंदगी भर तुम्हारी सेवा करूंगी, तुम्हारे रोज पामन ने दबाऊंगी, खाट पे बैठ के पूजूंगी तुम्हें। बारात ना चढ़ाएंगे हम। पागल है ये, बारात सी ये सब न्यू करे, इतनी संस्कारी मिल रही है तू और कहाँ लेगी? हैं? तो पसंद अरे है? गांव में सगरे रास्ता में तू तमाशा दिखा रही है जो। तो पसंद है छोरा के? अरे मो तो छोरा के नहीं है, खूब पसंद है। ये तो छोरा का ही है, नहीं वो अपने पसंद ही। तू ना सुधरेगा निकम्मे। चल तू यहाँ लेके घर के। चल रही। चल रही चल। मैंने तो कही तो ही हो, चलिए तू कौन वारो घर है? चल, मैं यहाँ घर का ले जा रही हूँ। अरे चल लेके तो चले। आ जा। चल मैं घेर में जा रहा हूँ। सुन रही लाली? हाँ जी। तो चल रही हूँ मैं तो। हाँ। और एक बात को ध्यान रखियो। किस बात को? ज्यादा ना तो मेरी सेवा करनी पड़ेगी। तो झटका ताऊ जी को मैं क्यों ख्याल रखूंगी, मैं तो आपको रखूंगी ना, मैं बहू तुम्हारी हूँ ना। की भी करनी पड़ेगी तो। हाँ करूंगी। राम राम। अरे माँ, मो ना पता ही तुम इतना प्यार करते हो। अरे निकम्मे, यू तेरे ना लाई मैं। तो किसको लाई है? यू तेरे बड़े भैया के। अरे बड़े भैया और कर लोगे यार, मोको ब्याह दे तू। अरे बड़ी सुंदर है यू। पागल है रो है, मैं का यार खुद लाई हूँ, खुद भग के आई है। यू कहाँ ते भगी आई? यू अपने ब्याह छोड़ के आई है मंडप में ते, तेरे भैया के नहीं। वो बड़े भैया को? अरे हाँ। मो ते कर ले, मैं ना सुंदर। ना ना, मैं तो ब्याह सिर्फ करूंगी तो महेश ते करूंगी, कहीं और ते ना करूं, नहीं ऐसी रह लूं पर पसंद करूंगी मैं तो। ए लाते यार मोबाइल दे। ओ निपूते। मैं तो भाई तो ब्याह करूंगी। वे पागल ते बच के आई है, एक पागल तू एक पल्ले पड़ जा। अब मो तो सुंदर लग रही है माँ, मैं कह रहा हूँ। तेरे सुंदर लगने ते कहा, ऐसी सुंदर है तो ही पीछे छोड़ के भगी आई तेरे बड़े भैया के निया। तो मम्मी जी, मैं भाई ते ब्याह करूंगी, मैं ना करूं कहीं और ते। कोई बात नहीं, यू भी मलूक है, युवा को चाचा कोई तो छोरा ना, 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 मैं तो उनते ही करूंगी। ना, मैं महेश से ही करूंगी। ना, ना, ना। बारात ले आऊंगी, तू घेर दे आई। ना, बाजी, मैं तो महेश से करूंगी, मैं कहीं और तरह को। ए, माँ बेटा सब एक से हो गए, मैं तो महेश से करूंगी, मैं ना करूँ कहीं और ते। चलो घर के, नहीं झटका ताऊ तो बोलनी पड़ेगी। मैं तो न्यों करी, महेश की मैं बारात ले जाऊंगी, तेरा घेर दूं यार। चलो ताऊ जी ने कही। माँ भी ना, सासू भी की भी सेवा करनी ना पड़ेगी। ना, मो तो सास चाहिए, मैं भी बिन माँ की हूँ, मो तो सास चाहिए। मो ऐसी तो बढ़िया सी है दूसरी, ठीक है? हाँ, बढ़िया सी तो मेले में बिक रही है, तेरे दूसरी सी है ये मलुआ। चले। का कमी है छोरा में? सासू और नहीं सेवा ना करनी पड़ती। मम्मी, मो तो सास चाहिए, क्योंकि मेरी माँ ना, सास की कम से कम सेवा तो करूंगी मैं। आजा, मेरे खून पिएगी तू। अरे निकम्मे, का का खोटा खोल के बोला है तू? यू कौन है? या तू ना जाने? मैं ना जानी, या कौन है? तेरे पीछे ब्याह छोड़ के आई है, तू ना जाने यार। ब्याह छोड़ के आई है? बता। तू मो ना जाने? तू माँ गेल कैसे आएगी? माँ की है, बाबा ये पता है की, तेरे खोटान की। मेरी गलती नो माँ, यू ही मेरे पीछे डोलाई, मैंने या तो कुछ भी नो कही आज लो भी। झूठ कितने बोल, तुम्हारे पीछे मैं अपने ब्याह छोड़ी, घर बार छोड़ी, अब अपने जीव ते पलट रहे जाते हो, कहवे तो ऐसा रखूंगा, तेरे घर ब्याह करूंगा तो रानी बना के रखूंगा, फलानी जगह घुमा के लाऊंगा। बता, माँ राजी है? हाँ, सब राजी है, माँ ते बात होगी, ताऊ जी ते बात होगी, सब ते होगी। माँ, वैसे मलूक ना आई? मलूक तो है, पर तैने मो बताई कोई बात? मैं तो बता दो तो तू कर लेती। ना मिलती तो मो का पता लग रही? तू सुन, या मैं ब्याह कर लूँ अब? कर। आ निकम्मे, रुक जा, तसल्ली रख, घणो तावलो ना है रो, अभी तक तो तू या पहचान ना रहा। अब तू राजी है तो न्यो बता, जब तुम राजी हो और बाबा राजी है तो मैं ब्याह ही कर लूँ या ते। तो बाबा तो फूक जान दे तो। अरे बाबा जब आवे को जब आ जाएगो, या ते कर लेंदे अब तो। न्यो बता, माँ कैसे राजी करी तैने? हाथ पैर पकड़े रोड पे। हाथ पैर पकड़े? चल तो मेरी गैल पकड़ियो अब। याने तो पकड़ ली, तैने पकड़े मेरे। अरे पकड़ेंगे तो रुक तो जा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम। पाम ले, ये ले। निपूते जीते रहो। निपू तो कह रही है अब भी, इतनी मलूक बहू ले आया मैं तेरे, देखिए कितनी मलूक है। तू तो पहचानने तो मना कर रहा डर के मारे। वा में दिल है, वो दिलेर है, जो तू ओट लियो याने। मो तो ते डर लगे। मो ते डर लगे। तू बाबा एक मुक्का मारे, मो आधे से पिचका दे। हैं? तू जब ही पिचक पिचक के इतना फूल रहा है। तू न्यू बता। अब न्यू बता, तू मेरा एक ही छोरा, तने ऐसा बक के ब्याह कर लियो, ये मोहल्ले वाले कहाँ नाम सुना? मोहल्ले वाले कछ भी ना कहेंगे। अब हम रिसेप्शन करेंगे और वहाँ देख रसमलाई और लड्डू और जन कहाँ कहाँ बनाएंगे। तू या पकड़, अब मैं याकी गैल मनाली घूम आऊं। हैं? अरे अपने बाप पे आ जान दे, कोई आशीर्वाद वाशीर्वाद, मनाली जाने की लग रही है पहले। देखिए ऐसी पटोला सी बहू लाया हूँ मैं, हैं? तो बिना रुपया धेली ने चले जाएगो? रुपया धेली टेंशन मत ले तू, मैंने कल ही कटरा बेच दियो अपनो। अरे अभी वो भैंस दूध दे रही निकम्मे, अब वो दूध कैसे देगी? दूध या देख देख के दे देगी, इतनी मलूक है। या तो तू मनाली लेके चला जाएगा तो दूध काहे के देगी? तो या को एक बड़ा सा फोटो लगवा दूं भैंस के आगे, या देखे करेगी, जब ही दूध दे दे करेगी। तू मो पूछ तो ले, तो कटरा बेचने ते पहले तूने कटरा नहीं कैसे बेच दिया? हैं? मैं अकेले भगने के चक्कर में हूँ, मोने पता तुम्हारी पहली मिलीभगत थी। ना। फिर? अब मिली है। तो का पता क्यों आएगी और मैं जाना पड़ेगा, कटरा बेच दूं? अरे माँ, न्यू बता, जब यू मो ते पहले ना मिलती तो you new कैसे आ जाती हमारे घर में? निकम्मे हो। न्यू बता, कटरा बेच दियो तने। तेरे घोटून में दर्द सो रहे, अब दर्द न रहेगो। अब यू दबावेगी। कहाँ दबाने को टाइम दे रहा? आते ही तो तू यहाँ घुमाने ले जा रहा है। घुमा के ले आऊंगा मैं, कोई हम बर्फ में दबा के थोड़ी आऊंगा या कोई दफन थोड़ी कर दूंगा हूँ मैं। अब भैंस को दूध कैसे करेगा, पहले तो मुझे बता। अब माला दे दे, मुँह दे जल्दी से माला। माला ले ले तू, अब मैं जा रहा हूँ घूमने के, यू ले। सुन, अब हम दोनों जने ना घूम कर जब आएंगे अब तो। अरे निकम्मे, ऐसी औलाद ते तो बे औलाद बढ़िया, कोई दावत ना, कोई कछ ना, कोई रिश्तेदार ने पता ना कछ ना है गो जी ब्याह। आजकल की छोरी ने भी हद कर रखी है। बताओ जी, फेर इनते उठ उठ के भगिया मैं। बताओ कैसी कैसी बहू, कैसो कैसो जमाना आ गो है। अब बता, मेरे तो कटरा बिक गो, दूध कैसे कढ़ेगो? बताओ, भैंस तो रैक रैक के बावरी हैरी होगी।